अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 19 जून 2025 ख़मीस जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़िर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। सिंध सरकार पारां मोरो सान्हे बाबति जोड़ियल जांच कमेटी जांच रिपोर्ट जमा कराए छॾी। ॻोठाणनि पारां जांच रिपोर्ट रद्द। इंसाफ़ ॾियारण जो मुतालबो। अवाम दुश्मन बजट ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो जारी। अवामी वर्कर पार्टी जो मलीर में एहतजाज। जीए सिंध मुहाज़ जी सालगिरह मल्हाई वई। मुख़्तलिफ़ शहरनि में तक़रीबूं मुनक़िद। अवामी तहरीक पारां पंजाब जी बजट में तकरारी चोलिस्तान चौबारा ऐं जलालपुर कैनालनि लाइ बजट रखण जी मज़मत। जामशोरे में मुबैना गफ़लत। मासूम ॿारड़े खां हयाती खसे वरिती। वारसनि जो एहतजाजी मुज़ाहिरो। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। सिंध सरकार पारां मोरो वाक़े जी जांच लाइ जोड़ियल जांच कमेटी रिपोर्ट मुकमिल करे वरिती आहे। जांच रिपोर्ट में चयो वियो आहे त एहतजाज में ॿिन्ही तरफ़नि खां फायरिंग थी, जंहिंमें ॿ ॼणा मारिजी विया। रिपोर्ट में इहो पिणु चयो वियो आहे त इरफान लगारी वटि पुलिस खां खसियल राइफ़ल मौजूदु हुई। नौशहर फ़िरोज़ में पाबंदी पियल जीए सिंध मुहाज़ मुतहरिक हुई। लगारी थाणे जी हद में क़ाइम स्कूल में ज़हन साज़ी कई वञे थी। हुननि चयो त फ़ेबरवरी में पहिरियों एहतजाज थियो हो ऐं 20 मई ते मनसूबाबंदी तहत ॿियो एहतजाज कयो वियो। हुन चयो त DSP ऐं SHO मुकमल सिक्योरिटी जो बंदोबस्त करण में नाकाम विया। DSP मुज़ाहिरीन खे हाईवे बंदि करण खां रोकियो त मुज़ाहिरीन हमिलो करे ॾिनो। एहतजाज दौरान पुलिस खां 2 राइफ़लूं खसियूं वियूं हुयूं, जॾहिं त ॿिए पासे ॻोठाणनि अहिड़ी रिपोर्ट खे रद्द करे छॾियो आहे। ॻोठाणनि चयो आहे त हिक तरफ़ी रिपोर्ट ॾिनी वई आहे। हुकूमत मां इंसाफ़ जी का बि उमेद कोन्हे। समूरनि ॻोठाणनि खे दहशतगर्द करार ॾिनो पियो वञे। हुननि मुतालबो कयो त असीं मुतालबो कयूं था त बेॾोह गिरफ़्तार कयल ॻोठाणनि खे फ़ौरी तौरु आज़ादु कयो वञे। महांगाई ख़िलाफ़ एहतजाज जो सिलसिलो जारी आहे। अवामी वर्कर्स पार्टी मेमण ॻोठ मलीर पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। अवामी प्रेस क्लब मेमण ॻोठ मलीर जे साम्हूं कारकुननि एहतजाजी मुज़ाहिरो कयो, जंहिंजी अॻुवाणी गुलज़ार चन्ना, रियाज़ सिंधी ऐं ॿिया करे रहिया हुआ। मुज़ाहिरे में आसिफ़ अली, मुजीब उर्फ़त, अल्ताफ़ बुरफ़त, रफ़ीक अली, अवेस न्याज़ खुसो ऐं ॿिया कारकुन वॾे अंग में शरीक थिया। जॾहिं त ख़िताब कंदे अॻुवाण चयो त बजट हुक्मरान जी बेहसी ऐं IMF जी ग़ुलामी जो खुलियल सबूत आहे। फ़ौजी इदारनि ऐं ॿियनि कंपनियुनि खे टैक्स मां छूट ॾिनी वई आहे, जॾहिं त आम माण्हू ते महांगाई जो भार विधो वियो आहे। रहनुमाउनि जो चवणु हो त मज़दूरनि जी घटि में घटि उजरत जो ऐलान नाहे कयो वियो। सरकारी मुलाज़िमनि जे पघारनि में पिणु तमामु थोरो इज़ाफ़ो कयो वियो आहे। हुन मुतालबो कयो त घटि में घटि पोहरियो 1,70,000 मुक़ररु कयो वञे। सरकारी मुलाज़िमनि जी पघार 40% वधाई वञे। STP सरबराह डॉक्टर कादिर मक्सी चयो आहे त स्पीकर खे MQM तरफ़ां असेंबली में कराची ऐं सिंध जे लफ़्ज़नि जे वरचाउ खे एक्सपेंज यानी ख़ारिज करणु घुरिजे, जीअं उन्हनि जी बदनीयती खे रोके सघिजे। जीए सिंध मुहाज़ जी 53 सालगिरह मल्हाई वई। सालगिरह जे मौक़े ते शिकारपुर जे अब्दुल क़यूम हाउस में तक़रीब मुनक़िद कई वई, जंहिंमें असदुल्ला सुमरो, इमरान मकी, मीर हकड़ो, अर्ज़ मोहम्मद खोसो, ज़ाहिद कांदड़ो, गुलाब जाफ़री, ख़ान मकी ऐं ॿियनि कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। जॾहिं त रते देरे में पिणु तक़रीब मुनक़िद कई वई। उन मौक़े ते अयाज़ बुलैदी, देशी मीराणी, अहमद अली वेसर, यासर शर, बशीर मीराणी ऐं ॿियनि केक काटियो।
अॻवान चयो त अॼु जे ॾींहुं 18 जून 1972 ते साईं GM सैद सिंधु देश जी आज़ादी लाइ मुनज़म जमायत GA सिंध मुहाज़ जो बुनियादु विधो, जंहिंखे अॼु 53 साल थी चुका आहिनि, पर सैद जे फ़िक्र आज़ाद सिंधु देश जी तहरीक जारी आहे। अॻवान चयो त सिंध जे समूरनि मसइलनि जो हल सिर्फ़ु अदम तशदुद जे वसीले सिंधु देश जी आज़ादी में आहे। सिंधी माण्हुनि खे घुरिजे त साईं GM सैद जे फ़िक्र ते गॾु थियनि। वारह में पिणु सालगिरह जी तक़रीब मुनक़िद कई वई। ख़ान मोहम्मद मिर्जत मोहल्ले में थियल तक़रीब में गफ़ार मिर्जत, शमन अली चांडियो, मुरीद ख्वावड़, वसीम चांडियो, सुहेल ऐं ॿियनि केक काटियो। घोटकी में पिणु सालगिरह तक़रीब मुनक़िद कई वई, जंहिंमें कमाल महर, नज़ीर अहमद शेख ऐं ॿियनि केक काटियो। कारपोरेट फार्मिंग सिंध जे ज़मीननि ऐं वसीलनि ते कब्ज़नि ऐं सिंधु दरिया ते नवनि डैमनि ऐं केनालनि ख़िलाफ़ मुल्कगीर जलसे आम ऐं सिंधु दरिया जे वकील रसूल बख्श पलीजे जी 7वीं वरसी जूं तयारियूं तेज़ी सां जारी आहिनि। मकली, ठठे ऐं ॿियनि शहरनि में वाल चाकियूं समेत झंडा ऐं बैनर लॻाइण वारो कमु बि हलंदड़ आहे। जलसे में शिरकत लाइ दावतूं ॾियण जो सिलसिलो पिणु जारी आहे। इन सिलसिले में अवामी तहरीक जे मरकज़ी सदर एडवोकेट वसंत थरी, मरकज़ी सीनियर नायब सदर नूर अहमद कातियार, एडवोकेट साजिद हुसैन मैसर, अब्दुल कादिर रांटो, कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान जे सेक्रेटरी जनरल इमदाद काज़ी, अवामी वर्कर्स पार्टी जे वफ़ाक़ी सदर अख्तर हुसैन, एडवोकेट सिराकिस्तान क़ौमी इत्तेहाद जे चेयरमैन ख़्वाजा ग़ुलाम फरीद कोरिजा, नामियारी लेखक ऐं मुहक़िक़ नसीर मेमण, अदीब ऐं लेखक मीर हसन आरिसर, जामी चांडियो ऐं ॿियनि खे जलसे में शिरकत जी दावत ॾिनी। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे अवामी तहरीक जे मरकज़ी सदर एडवोकेट वसंत थरी चयो त पंजाब तकरारी चोलिस्तान चौबारा ऐं जलालपुर केनाल लाइ बजट रखी सिंध मथां हमिलो कयो आहे। पीपल्स पार्टी हुक्मरान जी वेसाह घाती सबबि पंजाब केनाल लाइ बजट रखी आहे। मुराद अली शाह समेत बिलावल ऐं पीपल्स पार्टी जे अॻवान जा बयान कूड़ ऐं ड्रामो हुआ। हुननि चयो त अवामी तहरीक पहिरें ॾींहं खां चयो आहे त पीपल्स पार्टी वारा कूड़ो ड्रामो रचाए रहिया आहिनि। नमन केनालनि जी तलवार सिंध मथां लटकियल आहे। CCI मां केनालनि खे रद्द कराइण वारो PP हुक्मरान जो ड्रामो अवाम अॻियां पधिरो थी चुको आहे। पीपल्स पार्टी वारनि केनालनि ऐं डेमनि लाइ बजट मुख़्तस कराए सिंध सां वेसाह घाती कई आहे। सिंधु दरिया ते केनालनि ऐं कारपोरेट फार्मिंग मनसूबनि ख़िलाफ़ पीपल्स पार्टी हिकु अखर ॻाल्हाइण लाइ बि तयारु नाहे। पीपल्स पार्टी वारा बिलावल खे वज़ीर अज़म बणाइण लाइ सिंध जो सौदो करे रहिया आहिनि। जामशोरे में डॉक्टरनि जी मुबैना ग़फ़लत जे करे मासूम ॿारड़ी फ़ौत थी वई। वारसनि ऐं शहरियुनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। जामशोरे जे मक़ामी सहाफ़ी रहीम बख्श बलोच जी ताज़ी ॼावल ॿारड़ी लम्से इस्पताल जामशोरे में डॉक्टरनि जी मुबैना ग़फ़लत ऐं सहूलियतनि जी अणहूंद सबबि फ़ौत थी वई। वारसनि ऐं शहरियुनि सख़्तु एहतिजाज कंदे ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कार्रवाई जो मुतालबो कयो। लम्से इस्पताल जामशोरे में डिलीवरी दौरान ॿारड़ी जी हालत ॻणिती जोगी थी, जितां खेसि हैदराबाद जी सिविल इस्पताल मुंतक़िल कयो वियो। वारसनि जो चवणु आहे त लम्स ऐं सिविल इस्पताल ॿिन्ही में वक़्तु सिर वेंटिलेटर, ऑक्सीजन दवाउनि समेत ज़रूरी तिबी सहूलियतूं मुहैया न हुयूं, जॾहिं त डॉक्टरनि ऐं नर्सनि जो रवैयो बि गैर ज़िम्मेवाराणो हो। रहीम बख्श बलोच जो चवणु हो त असीं पंहिंजे ॿार जी हयाती बचाइण लाइ इस्पतालनि में दाहूं कंदा रहियासीं, पर केर बि ॿुधण वारो न हो, जंहिंजे करे ॿारड़ी तड़पी तड़पी दम ॾिनो। सिविल इस्पताल हैदराबाद में पिणु सहूलियतनि जी शदीद खोट ऐं डॉक्टरनि जी लापरवाही खे वारसनि ॿारड़ी जे मौत जो ज़िम्मेवार करार ॾिनो। हुननि वाक़े जी शफ़ाफ़ जांच कराइण जो पिणु मुतालबो कयो। कोटड़ी साइट में मसीही बिरादरी जे फलाही स्कूल ते कब्ज़े, फादरनि समेत इलाइक़े वासियुनि मथां तशदुद। सिकंदराबाद जे रहवासियुनि मसीही बिरादरी सां गॾिजी एहतिजाजी मुज़ाहिरो करे इंसाफ़ जो मुतालबो कयो। अॻवाननि जेम्स भट्टी, मास्टर किशन, शहनाज़ ऐं ॿियनि चयो त सिकंदराबाद जी क्रिश्चियन कॉलोनी में सालनि खां फलाही स्कूल हलायूं था, जंहिंमें मुस्लमाननि समेत मुख़्तलिफ़ मज़हब जा ॿारड़ा तालीम हासिल कनि था। काफ़ी वक़्त खां इलाइक़े जा बासर जावेद शाना, इक़बाल गोरी, इमरान शाना ऐं ॿिया स्कूल जी इमारत ते कब्ज़ो करे वेठल आहिनि, जंहिंजी शिकायत करण बाद अॼु मुख़्तियारकार कोटड़ी जो विज़िट हो, पर उन जे अचण खां अॻु बासर हथियारनि साण करे असांजे चर्च में दाख़िल थी मौजूदा फादर समेत औरतुनि मथां तशदुद कयो आहे।
हुननि DIG हैदराबाद SSP जामशोरो ऐं DC जामशोरो खां मुतालबो कयो त ॼाणायल जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे तहफ़ुज़ ॾियारियो वञे, ॿी सूरत में सख़्तु एहतिजाज कयो वेंदो। जसकम ज़िले मलीर जो इजलास मलीर जे चीफ ऑर्गेनाइज़र मुख़्तियार सुमरो जी सदारत हेठि थियो, जंहिंमें डिप्टी ऑर्गेनाइज़र मुर्तज़ा जुणेजो, ऑर्गेनाइज़र मुश्ताक ज़ुहरानी, ऑर्गेनाइज़र साबिर हिमायती, ऑर्गेनाइज़र हफ़ीज़ सिंधी ऐं ॿिया शरीक थिया। तनज़ीमी सूरतहाल जो जाइज़ो वठी यूनिटनि जा दौरा करे तनज़ीम साज़ी खे तेज़ करण जो फ़ैसिलो कयो वियो। सॼी सिंध में बदअमनी जी सूरतहाल जे करे रहवासी ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। अमन जी सूरतहाल वेतर ॾींहों ॾींहुं ख़राबु थींदी पई वञे। दादू में पिणु वापारियुनि पारां अमन जी ख़राबु सूरतहाल ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतिजाजी मुज़ाहिरे दौरान मुतालबो कयो वियो त शहर में अमन क़ाइमु करायो वञे। एहतिजाज दौरान अॻुवाणनि ज़िले जी ख़राबु थींदड़ अमन अमान वारी सूरतहाल ते सख़्तु ॻणती जो इज़हार कंदे चयो त दादू में फुरूं, धाड़ा ऐं ॾोह रोज़ जो मामूल बणिजी विया आहिनि, जंहिं सबबु वापारी ऐं शहरी पाण खे ग़ैर महफ़ूज़ सम्झी रहिया आहिनि। अॻुवाणनि इल्ज़ाम हयो त SSP दादू करप्ट ऐं लापरवाह ऑफिसर आहे, जंहिं पुलिस एहलकारनि खां रिश्वत वठी उन्हनि खे वीज़ा ते मोकिले छॾियो आहे। सदर आल पाकिस्तान अंजमन ताजरान बिरादरी ज़िले दादू जे सेठ गुल हसन पंवर ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां वापारी केतिरनि ॾींहंनि खां सरापा एहतिजाज बणियल आहियूं, पर SSP दादू अमन अमान बहाल कराइण में हींअर ताईं नाकाम थी चुको आहे। असां वापारी आला इख़्तियारनि खे चिताव था ॾियूं त जेकॾहिं अमन क़ाइमु न करायो वियो त शहर में हड़ताल कंदासीं। ठुल्ह जा रहवासी पिणु वधंदड़ बदअमनी ऐं संतोष कुमार खां फुर डॉक्टर इनायतुल्लाह कल्होड़ जे घर मां धाड़े ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया। एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्तु नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻुवाणनि मुतालबो कयो त 3 ॾींहंनि जे अंदरि फुर ऐं धाड़े जो सामान पैसनि समेत रिकवर न कयो वियो त SHO जे हटाइण लाइ शहर में शटरबंद हड़ताल करे सख़्तु एहतिजाज कयो वेंदो। सिंध में कारह जा वाक़िया वधी विया। झोल भरिसां कारह इल्ज़ाम हेठि ॻोरहारी नारी खे रुंबा हणी क़तल कयो वियो। झोल थाणे जी हद ॻोठ जानमंद मरी में जवाबदार दौलतराम भील पंहिंजी ज़ाल 25 वरहनि जी शेवरां खे मथे में रंबा हणी बेदर्दी सां क़तल कयो। पुलिस कार्रवाई कंदे जवाबदार खे गिरफ़्तार करे वरितो। नारी जे माइटनि ॿुधायो त शिवरां भील खे बुख़ार हो, इस्पताल मां दवा वठी घर पहुती त मुड़ुसु मथसि हमिलो कयो, जंहिंमें हू क़तल थी वई। ॿिए पासे चोबोल आहिनि त जवाबदार दौलतराम जी पंहिंजनि अज़ीज़नि सां अणबुणत हलंदड़ हुई। मुख़ालिफ़ धुर खां फ़ैसिलो छिकाइण लाइ हुन पंहिंजी ज़ाल खे कारह जो इल्ज़ाम हणी क़तल कयो आहे। ओबावड़ो जे मुरीद शाख वारे इलाइक़े में कारह इल्ज़ाम हेठि कश्मीर जे रहवासी 40 सालनि जे करीम बख़्श मज़ारी खे ताड़ में वेठल पंहिंजी बिरादरी जे माण्हुनि गोलियूं हणी क़तल करे छॾियो। जवाबदारनि करीम बख़्श मज़ारी खे कारह जे इल्ज़ाम हेठि क़तल कयो। सिंध में कारोकारी जे वधंदड़ वाक़िअनि खे रोकण लाइ हुकूमत के बि क़दम न आहिनि खयां। राणीपुर मां 3 ॾींहं अॻु कंदकोट वेंदे अगवा थियल 2 नौजवान मुज़मिल शाहाणी ऐं माजिद अली पहियार जी वीडियो वायरल थियण जे 24 कलाकनि बाद हू ड्रामाई अंदाज़ में बाज़ियाब थी घर पहुची विया आहिनि। कंदकोट पुलिस मुक़ाबले में 2 नौजवाननि खे बाज़ियाब कराइण जी दावा कई आहे। फेसबुक ते दोस्ती बाद राणीपुर खां कंदकोट पहुचण दौरान अगवा थियल 2 नौजवाननि खे दुरानी महर थाणे जी हद कचे मां ॾोहारियुनि सां मुक़ाबले बाद बाज़ियाब कराइण जी दावा कई वई आहे। पुलिस जो चवणु आहे त सर्च ऑपरेशन कयो जवाबदार 2 नौजवाननि खे छॾे फ़रार थी विया। वाज़ह रहे त 2 नौजवाननि जे अचण दौरान खेनि खणणु ईंदड़ ॾोहारियुनि जे सहूलियत सां वीडियो भरी सोशल मीडिया ते रखी हुई, जंहिंजी मदद सां पुलिस खे जल्द ऐं ख़ैरियत सां मग़वी मिली विया। ॾोहारियुनि गुज़िरियल ॾींहुं 2 नौजवाननि ते तशदुद करे वीडियो भरी वारसनि खां भुंग तलब कयो हो। मीरपुर बठोरे में ॻोठाणनि बासर ज़मींदार ख़िलाफ़ रैली कढी धरणो हयो। ॻोठ गुल मोहम्मद सोलंगी जे रहवासियुनि बासर ज़मींदार ख़िलाफ़ अछी मोरी स्टॉप खां
एहतजाजी रैली कढी। मैन बस स्टॉप ते सिजावल हैदराबाद रोड ते धरणो हणी नारेबाज़ी कई। उन मौके ते अॻवाननि सालेह मोहम्मद सोलंकी, पुनर सोलंकी, अब्दुल गनी सोलंकी, मुमताज़ सोलंकी ऐं ॿियनि जो चवणु हो त ही 50 सालनि खां बासर ज़मीनदार समद मेमण जो हार पोइ कंदड़ आहियूं। ज़मीनदार हुननि खे ज़मीन तां बेदख़ल करण लाइ हुननि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां इज़ाए रहियो आहे। ॻोठ जे स्कूल में बचड़ा पढ़ंदा हुआ, उहो स्कूल बि बासर बंदि कराए छॾियो आहे। हुननि इल्ज़ाम हयो त ॻोठ ते कब्ज़ो करण जी कोशिशि कई पई वञे। बासर ज़मीनदार ॻोठ में हथियार बंदि आणे असांखे हिरासां करे रहियो आहे। हारपो खसे गैर मक़ामी ॾोहारी क़िस्म जे माण्हुनि खे ॻोठ में आबाद कयो पियो वञे। गुज़िरियल ॾींहुं बासर ज़मीनदार समद मेमण हथियार बंदनि सां गॾिजी ॻोठ ते घेरो करे छॾियो। हीअ ॻोठ में खूनरेज़ी कराइणु चाहे थो। हुननि वसवारनि खां मुतालबो कयो त नोटिस वठी इंसाफ़ ॾियारियो वञे। मियां साहिब शहर मां 2 हफ़्ता अॻु SHO जे बंगले लॻे बीठल भाॻियो कलर जो ट्रैक्टर ट्राली चोर काहे विया, जंहिंजो अञा ताईं को बि पतो पइजी नाहे सघियो। भाॻियो कलर, अब्दुल करीम कलर, ज़ुल्फ़कार कलर ऐं ॿियनि प्रेस क्लब अॻियां ट्रैक्टर ट्राली चोरी थियण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। इंसानी हक़नि जी तनज़ीम ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ पाकिस्तान HRCP पारां कॉर्पोरेट फार्मिंग ऐं कुदरती वसीलनि ते मक़ामी माण्हुनि जा हक़ जे उनवान हेठि हैदराबाद जे मक़ामी होटल में इंसानी हक़नि जे अॻवाननि, आबादगारनि, सञाहवंदनि सां गॾिजाणी मुनक़िद कई। उन मौक़े ते HRCP जे अॻवान काज़ी ख़िज़र चयो त पाकिस्तान जे वजूद में अचण खां हज़ारें साल अॻु सिंध वजूद रखंदड़ हुई। सिंधियुनि समेत ॿियनि क़ौमनि ही मुल्क ठाहियो। थर जी अक्सर ज़मीन खे एनेमी ज़मीन यानी दुश्मन जी ज़मीन सॾियो वञे थो, छो त उन्हनि ज़मीननि तां सिंधी हिंदू लॾे इंडिया हलिया विया। अॼु बि उहा ज़मीन मक़ामी माण्हुनि जी मिल्कियत नाहे। थरकोल मनसूबो अवाम ऐं असांजो मनसूबो नाहे। थरकोल मनसूबे थर खे बर्बादु कयो। हुननि जो सिंध सां रवैयो दुश्मननि वारो आहे। SIFC मुल्क जे सगारे इदारे जो ठाहियल फोरम आहे। कॉर्पोरेट फार्मिंग जे नाले ते वॾियुनि कंपनियुनि खे मुनाफ़ो ॾेई रहिया आहिनि। हुन चयो त मुल्कगीर ज़रई सुधारा थियणु घुरिजनि। मक़ामी ज़मीनदारनि हारियुनि खे मराहतूं ॾिनियूं वञनि। ज़मीनूं बेज़मीन हारियुनि में विरहायूं वञनि। 1990 वारे मुआदे ते अमल न पियो थिए। ज़मीनूं जेके बि अलाट थियूं आहिनि हिन वक़्त ताईं उन्हनि जी ऑडिट कराए वञे। प्रोफेसर इस्माइल कुंबर चयो त सिंधियूं ढंढूं ऐं ढोरा दरिया में पाणी न हुजण करे ख़तमु थी विया आहिनि, जंहिंजे करे सिंध जे माहौलियात ते इंतिहाई हानिकार असर पिया आहिनि। गर्मी पद गणती जोगी हद ताईं वधी वियो आहे। ख़ुराक जी खोड़ सबबि सिंध में 5 सालनि ताईं जे ॿारनि जा क़द ऐं जिस्म नथा वधनि। सिंध आबादगार बोर्ड जे सीनियर वाइस चेयरपर्सन नदीम शाह चयो त कॉर्पोरेट फार्मिंग मनसूबे बाबति अवाम, आबादगारनि ऐं हारियुनि खे कुझु ॿुधायो ई नथो वञे। इहा बि ख़बर नाहे त उहे ज़मीनूं कदो केर ऐं मक़ामी हारियुनि खे हारपो मिलंदो या न मिलंदो। तक़रीब में ऐवान ज़राइत जे अॻवान नबीब सठियो, वकील सजाद चांडियो, गफ़राना आराई, सलीम जरवार, इसरार चांग ऐं ॿियनि पिणु ॻाल्हायो। सखर में पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन जे MC यूनिट ऐं ज़िले सखर जे सॾ ते ग़ुलाम मोहम्मद महर मेडिकल इस्पताल सखर में यूनिट सदर फरीदुद्दीन बलोच, ज़िले जनरल सेक्रेटरी मुइन सुमरो, यूनिट वाइस प्रेसिडेंट ग़ुलाम मुर्तज़ा मंगी, मोहम्मद मुबीन कटपर, अरबाब कलवड़, सुहेल जलाली ऐं हिदायत दल जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते हुननि नए साल जी बजट खे रद्द कंदे मुलाज़िम दुश्मन बजट करार ॾींदे सख़्त नारेबाज़ी कई। हुननि चयो त नए साल जी बजट मुलाज़िम दुश्मन ऐं अवाम दुश्मन बजट आहे, जंहिंमें मुलाज़िमनि खे को बि रिलीफ नाहे ॾिनो वियो। मुलाज़िमनि जे पघारनि में मामूली वाध ऐं रिटायर्ड मुलाज़िमनि जी पेंशन में 8% वाध मुलाज़िमनि जे ज़ख़्मनि ते लूणु बुरकण बराबरि आहे। हुननि चयो त ज़ालिम हुक्मराननि जी बदतरीन करप्शन ऐं हरामखोरी ऐं अयाशियुनि सबबि बदतरीन महांगाई जो बार मिसकिन मुलाज़िमनि जे मथां मढ़ियो वियो आहे। मुल्क में घाटे टोड़ महांगाई जे बावजूदि मिसकिन मुलाज़िमनि जूं पघारूं 12% वधाइण मिसकिन मुलाज़िमनि जे मुआशी बदहाली सां मज़ाक़ कई वई आहे, जंहिंजी सख़्त लफ़्ज़नि में मज़मत कजे थी। हुननि मुतालबो कयो त मुलाज़िमनि जी डिस्पेंसरी अलाउंस सां गॾु पघारनि में 100% इज़ाफ़ो करे नोटिफिकेशन जारी कयो वञे।
हुननि ऐलान कयो त 19 जून 2025 ते सिंधी असेंबली जे साम्हूं जाइज़ मुतालबनि जी मंजता लाइ एहतिजाजी धरणो हंयो वेंदो। शहदादकोट तालका इस्पताल में डॉक्टरनि ऐं ॿियनि सहूलियतुनि जी खोट ख़िलाफ़ इस्पताल बचायो जदोजहद कमेटी तरफ़ां 143 ॾींहं बि शहरियुनि कोटो मोटू चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे अलामती बुख हड़ताल जारी रखी। उन मौक़े ते कामरेड हयात तुनियो, हुबदार मिर्जत, ज़ुल्फ़कार मंगसी ऐं ॿियनि चयो त इस्पताल में NICVD न हुजण करे दिलि जे मरीज़नि खे वॾी तकलीफ़ खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे, जॾहिं त इस्पताल में मुख़्तलिफ़ शोबनि जा माहिर डॉक्टर मुक़ररु थियल न आहिनि। बंदि पियल ट्रामा सेंटर खे खोलियो वञे, दवाउनि जी खोट ख़तमु करे बजट में थींदड़ ग़ोबियुनि जी जांच कराई वञे। जेसि ताईं इस्पताल जा समूरा जाइज़ मसइला हल न कया वेंदा तेसि ताईं असांजी जदोजहद जारी रहंदी। धाबेजी में बिजली जी डिघी अखबूट ख़िलाफ़ शहरी मासूम ॿारनि ऐं औरतुनि समेत रोडनि ते निकिरी आया। इंतज़ामिया ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते शौकत ख़ान, अफ़ज़ल अहमद, रुबीना, सलाल अहमद, अनीस ऐं ॿियनि चयो त के इलेक्ट्रिक इंतज़ामिया शेख अब्दुल मजीद कॉलोनी में गर्मी जी मौसम में गुज़िरियल महीने खां 18 खां 20 कलाक ताईं डिघी लोड शेडिंग शुरू कई आहे। ॿिए पासे के इलेक्ट्रिक इंतज़ामिया बिला जवाज़ हर रोज़ फॉल्ट ॼाणाए बिजली बंदि करे इलाइक़े वासियुनि खे सख़्त अज़ाब वारी ज़िंदगी घारण ते मजबूर करे छॾियो आहे। गर्मी जी मौसम में बिजली न हुअण करे मासूम ॿारड़ा तोड़े औरतूं मर्द रातियुनि जूं रातियूं जागण ते मजबूर आहिनि। कारोबार तबाह थी विया आहिनि। इंसानी ज़िंदगी मफ़लूज थी वई आहे। वापारी तबिको, शागिर्द, मरीज़ ऐं आम माण्हू सख़्त तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। केतिरा ई भेरा एहतिजाज करण बावजूदि इंतज़ामिया जे कन ते जूं बि नथी सुरे। हुननि वसवारनि खां मुतालबो कयो त फौरी नोटिस वठी वधीक ॾुखियाईनि खां बचायो वञे। ख़ैरपुर में अमन अमान जी सूरतहाल ख़राब। SSP ऑफिस भरिसां दुकान खे खाट हणी चोर 15 लख रुपया ऐं 30 बैटरियूं खणी विया। ख़ैरपुर ए सेक्शन थाणे जी हद SSP ऑफिस जे भरिसां फारूक सुमरे जे दुकान जी छित भञी चोर 15 लख रुपया रोक रक़म ऐं 30 बैटरियूं चोरी करे विया। जॾहिं त दुकान मालिक फारूक सुमरो जो चवणु आहे त CCTV फुटेज में चोर आसानी सां बैटरियूं ऐं पैसा खणंदे नज़र अची रहिया आहिनि। पुलिस जवाबदार गिरफ़्तार करे चोरी थियल पैसा ऐं बैटरियूं वापसि कराए। होॾांहुं बदअमनी ऐं चोरी वाक़े ख़िलाफ़ दुकानदारनि रोड बंदि करे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते फारूक सुमरो, सैद कोसर शाह, फ़याज़ खमीसाणी ऐं ॿियनि चयो त SSP ऑफिस खां कुझु क़दमनि जे फ़ासिले ते चोरी जो हीउ ॿियो वाक़ियो आहे। पुलिस खे इतला ॾिनो पर को बि पुलिस वारो लड़ी न आयो। शहर में अमन अमान जी सूरतहाल काफ़ी ख़राब थी वई आहे। को बि शहरी रोज़गार नथो करे सघे। चोरियूं ऐं फुरूं रोज़ जो मामूल बणिजी वियो आहिनि। असां सख़्त परेशान आहियूं। हुननि DIG सखर खां मुतालबो कयो त नोटिस वठी चोरी थियल रक़म ऐं बैटरियूं वापसि करायूं वञनि ऐं अमन अमान जी सूरतहाल खे बहितर बणायो वञे। जोही यूनियन काउंसिल 2 जे मुलाज़िमनि पघारनि वारे मसइले जे हल न थियण ख़िलाफ़ ॿारड़नि समेत 16 ॾींहं बि एहतिजाज जारी रखियो। यूनियन काउंसिल जोही 2 पीर मशाइख़ जे मुलाज़िमनि रसूल बशीर गाॾही, नियाज़ अली गाॾही ऐं ॿिनि जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते हुननि चयो त 10 महीननि खां पघारूं बंदि आहिनि। MPA जोही मुलाज़िमनि जूं पघारूं जबरी तौर ते बंदि करे मिसकिन मुलाज़िमनि सां ज़ुल्म करे रहियो आहे। हुननि चयो त जंगी हालतुनि में बि मुलाज़िमनि जूं पघारूं बंदि न आहिनि करणियूं, पर लोकल गवर्नमेंट इंतज़ामिया सियासी मान जे इशारे ते मिसकिन मुलाज़िमनि जूं पघारूं जबरी तौर बंदि करे छॾियूं आहिनि। हुननि चयो त मुसलसल 16 ॾींहंनि खां सरापा एहतिजाज आहियूं। ज़िम्मेवार इदारा नोटिस वठण लाइ तयारु न आहिनि। हुननि मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी यूनियन काउंसिल जे मुलाज़िमनि जूं पघारूं बहाल कयूं वञनि। ॿी सूरत में एहतिजाज जो सिलसिलो जारी रहंदो। उस्मान शाह हुड़ीअ वेझो मलूक हिंगूरो रोड ते क़ाइमु तेल कंपनी ख़िलाफ़ क़ौमपरस्त अॻुवाण हाशिम बलोच, फज़ल मरी, उमर बलोच ऐं हैदर बलोच जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। उन मौक़े ते आबादगारनि ऐं ॻोठाणनि दाहींदे चयो त तेल कंपनी जे मेन लाइन मां मुलाज़िमनि जी मिली भगत सां तेल चोरी करण दौरान हज़ारें लीटर कचो तेल आबाद ज़मीननि में पाणी जे वाटर वांगुरु वहंदो रहे थो, जंहिंमें तेल कंपनी जा मुलाज़िम मुलविस आहिनि।
कंपनी पारां इलाइक़े में बुनियादी सहूलियतूं न ॾियण संदन आबाद ज़मीननि में पोखियल कमंद केलो ऐं वण जे फसल खे लखें रुपयनि जो नुक़सानु थी रहियो आहे, पर तेल इंतिज़ामिया दाहिण बावजूदि को बि क़दम नाहे खयों। हुननि इल्ज़ाम हणंदे चयो त इलाइक़े में तेल कंपनी जे प्लांटनि सबबि जर जो पाणी पिणु ज़हरीलो थियण करे हज़ारे माण्हू मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला थी विया आहिनि। होॾांहुं तेल ऐं गैस कंपनी जे मैनेजर मुनवर अबड़े सुपरवाइज़र शौकत लगारी धरणे वारे हंधि पहुची इलाइक़े वासियुनि सां ॻाल्हियूं करे एहतिजाजी धरणो ख़तमु करायो। ख़ैरपुर में वेटिंग उम्मीदवारनि तालके जूं PST ऐं GST जूं सीटूं लिकाइण ख़िलाफ़ु न थियण उस में प्रेस क्लब अॻियां धरणो हयो। उन मौक़े ते ग़ुलाम असगर मेमण, अयाज़ मंगसी, अताउर रहमान शेख, अब्दुल क़यूम ऐं ॿियनि चयो त सेक्रेटरी एजुकेशन पारां तालके ख़ैरपुर जूं PST ऐं GST जूं सीटूं लिकाए माटेली माउ वारो सलूक कयो पियो वञे। सेक्रेटरी एजुकेशन मार्च दौरान हाईकोर्ट सखर में हिकु कूड़ी रिपोर्ट जमा कराई त तालके ख़ैरपुर में इज़ाफ़ी उस्ताद भर्ती थियल आहिनि, जॾहिं त हिन वक़्त बि ख़ैरपुर तालके में STR पॉलिसी मूजिबि 967 उस्तादनि जी खोट आहे। उन रिपोर्ट में किंगरी ऐं ठरी मीरवाह में इज़ाफ़ी उस्ताद भर्ती ॾेखारिया विया, पर उन जे बावजूदि बि ॼाणायल तालकनि खे सीटूं ॾिनियूं वियूं। ख़ैरपुर खे नज़रअंदाज़ कयो वियो। तालीम खाते ख़ैरपुर जे DO प्राइमरी ऐं सेकेंडरी पिणु रिपोर्ट मूजिबि तालके ख़ैरपुर में उस्तादनि जी खोट करार ॾिनी। उन जे बावजूदि बि सीटूं लिकायूं वियूं आहिनि। हुननि मुतालबो कयो त नोटिस वठी तालके ख़ैरपुर जूं लिकायल सीटूं ज़ाहिर कयूं वञनि। कोटड़ी में शहरी एक्शन कमेटी कोटड़ी पारां DHQ इस्पताल समेत ॿियनि इस्पतालनि में सिहत जे सहूलियतुनि जी खोट ऐं मिलंदड़ फंडनि में मुबैना करप्शन ख़िलाफ़ु एहतिजाजी तहरीक हलाइण जो ऐलान कयो आहे। शहरी एक्शन कमेटी कोटड़ी में शामिल SUP, जसकम, STP, JUI ऐं ॿियनि जमायतुनि जे अॻुवाणनि प्रेस क्लब जामशोरो हेठि कोटड़ी में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त ज़िले भर में इस्पताल में सियासी असर रसूख़ रखंदड़ ऑफिसर मुक़ररु थियल आहिनि, जेके बजट जो वॾो हिसो कमीशन जे करे करप्शन जी नज़र कनि था। प्रेस कॉन्फ्रेंस कंदे दीदार शाम, खुदाबश तैबो, सदीर अहमद, अकरम खोसो, मुस्तफ़ा खोसो, विलहार ऐं शबीर बुंग चयो त कोटड़ी डिस्ट्रिक्ट इस्पताल, TB इस्पताल कोटड़ी, सोशल इस्पताल कोटड़ी, मांझंदे थाणो बुलाखान तालके जे इस्पताल में दवाउनि ऐं ॿियनि सहूलियतुनि जी सख़्त खोट आहे। शहरी एक्शन कमेटी में शामिल समूरियूं जमायतूं तिबी मर्कज़नि में सहूलियतुनि जी खोट ते एहतिजाजी तहरीक हलाइण जो फ़ैसिलो करे चुकियूं आहिनि। हुननि चयो त सिहत मर्कज़नि जा ऑफिसर सियासी बंगलनि ते ब्रीफ केस खणी वञनि था, ग़रीब मरीज़ इलाज खां महरूम आहिनि। असांजो मक़सदु तिबी मर्कज़नि खे सियासी असर खां आज़ादु कराइण ऐं तिबी सहूलियतुनि जी फ़राहमी खे यकीनी बणाइणु आहे। हिंगोरजा में 11,000 वोल्टेज जूं तारूं न हटाइण ख़िलाफ़ु ॻोठाणनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ॻोठाणनि नवाज़ चन्ना, सुहेल चन्ना, अब्बास चन्ना, रिज़वान चन्ना ऐं ॿियनि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते 11,000 बिजली जूं तारूं तब्दील कयूं वञनि। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारे खे ॾींदा इजाज़त। जेॾहिं पेर तेॾहिं ख़ैर। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।